हे संगत रखियम हिक सुणे सां पर काबल जियो वॾो भाउ चिंदा कोन कयो थी कलाकूं ॾाधनि जो को गाहु मामो संभरियो आहे मार ते रुगो ताड़ियूं वते थो दाउ अदत खां पटिया ॾाधनि जो लाहु त जान छुटे मुंहिंजी जोड़े मां मामो सिमरियो मार ते रुगो ताड़ियूं वते थो दाउ बच्चा चरियो थियो आहे चूत सफ़ायो थी चेन ॾींहंनि जो चाउ मां चयोमांसि मारे छॾे भले खल पुठीअ तां लाइ बाक़ी ने सजण में आ साहु मुंहिंजो थो ॼाणे पा कोलाओ चई पुट कम साॻी कुड़मत ईंदे उथी लह माल जो सुध समाओ बच्चा उथी हर हली काए न त मारे छॾींदो साईं मुख्तियार चैन इसको लगे जा मारे जा खारे मां चयोमांसि मामा माल भले ॾेई मुल छॾियो मुंहिंजो सजन सभु कुझु अदा शेख जो नालो साहिब कुर्बान ईअं कीअं बीठा हो हेॾो साहिब मुंहिंजो सजन सभु कुझु बेहद करे बेहायूं थी पियम कम कुर्ब वारनि ॾे कह वञी दर खलकायम दिलबर जो कई बेहद बिस्मिल्लाह पुछा कई मायूस छो आ मुख्तियार छाकां सुकियो थी सौ चयोमांसि ॿाहिरि छॾियमि भाई पिया छॾियमि हाणे सजन ॾे सलाह चई जेसीं पैसो अथई पांद में तेसीं तोसां हेठा हो न त भरियो भाई थो बाहु वञी कल्टियूं ॾे कंबराणी चैन सलाह ॿुधी सजन जी लॻी बदन खे वई बाहि चयोमांसि धन छॾियमि दौलत छॾियमि रुगो तुंहिंजे सिर जे लाइ मूंखे चई असां पुट आहियूं पैसे जा मुंहिंजो डेली ख़र्च 50 हाणे त महांगाई थी वई आहे 3:30 बजे टिकण खने टप ॾेई खाधमि हिकु ॾींहुं त तलबियो पंध वारी जो मूं रोई वरती रहा अदा कहर थियो